लाल महाराज जे भविष्येर वाणी केगो। वा, वा, वा। बापू सेवा भाया। भविष्येर वाणी केगो। समाजेन आंगेरो मार्गदर्शन वतान चलेगो। वा, वा। ई समाज वदन ओर वात जर ख्यालेम रकाड। वा, वा, वा। तो आज ई समाजे देशेरो राजा वेवाळो र। बरोबर। तमार खिसेर माई जे सेल छ नी मोबाईल, तमार घरेर माई टीव्ही छ, ई सेल आबाब निकलो, आपणे बाप दादार काळेम कोनी र। ई टीव्ही वो जुने जमानेम कोनी र। आबाल हमारो छोरा को जू। ये यूट्यूब हमार काळेम, जुने काळेम कोनी र। पण आजेर काळेर माई महाराज कत बोलरो छ ई लोक खिसेम देखले रेच। आज ई कार्यक्रम जे यूट्यूब जारो छ, देशे माई सवार दी दने माई देश, पूरो देश देखन मोकळो करन मेल दछे। अमेरिकान देखले लोक। अमेरिकान देखले छे। आब कम्प्युटर युग वेगो छ, विज्ञानेर युग वेगो छ। आब स्वयंपाक कसो बनायेर छ बाई मनक्या यूट्यूब देखन बनादी छ। वा, वा, वा। कशेर भाजी कू बनावू लागे छ, यूट्यूब देखन तयार कर लेरी छो आब। आब केनी पूछेर दन रेगे कोनी याडी। बरोबर। आपुले आपणन करावे सोडवण। संसार बंधन तोडावे। तोडावे की। अब एंडी वात करेर जमानो रेगो कोनी राजू। हा, वा, हा, वा। वो जमानेम एक कुणसी एखादी विषय लगा दाका। वा, वा, वा। तो लोको विषय मा आबाल बापू को जू ढुलेन लग जाव। बेस। अब वो विषय जर लगाए लाग, तो लोको तो एकही थामे नी, वो खुर्ची पर एकमेके पड जाव छे उंगते उंगते। हा। ऊ काळच वसो र, अबई काही काही गिरियार माई विषय लागच। विषयेम लोक रम जाव छो। वा, वा। बरोबर छ? पण विषय सांभळेवाळा आंगेर पब्लिक ऊ लागच। हा। जनो विषयेम मजा आवच। वा। बरोबर छ? बरोबर। अव, जातेन जात लागच, धर्मेन धर्म लागच। वो विचारवंत लोक लागच। जनो विचारेर कधीतरी मर्यादो रच राजू। रच रे बा। कोनी का? हा बा। करन कबीरदास महाराज को, कबीर कुत्ता राम का मोती नाम धराय। वा रे भाई वा। गले डोरी प्रेम की। जहाँ खेंचे वहाँ जाए। वहाँ जाए। थोड़सेक सेवा भायार विषय लेन आंगेर कार्यक्रमेर सुरुवात करेवाळा छा आपण। का ये देशेर माई हम दिटे 33 कोटी देवेरो जन्म हुयो। वा, वा, वा। 10 अवतारे कंती देखे हम। हा बा। 28 युगे कंती देखते आए हम। वा भाई वा। युगे 28 विटेवरी उभा। पांडुरंग। हा, दोई हात कडेप देन भगवान पांडुरंग पंढरपुरेम देखे हुयो तम। वा, वा, वा। भक्ते सारू आबई हुबो छु। बरोबर। पण भक्तेर चाळा देखरोच, भक्तेर नखरा देखरोच। हा वा। कतराक खरे छ। कतराक खोटे छ। अन कतराक हरामी छ। वा, वा, वा। चार चार वेळा माळ फेक फेकन वर मुचकाडे कन लोक जावच। जाव, जाव। ऊ काई आंखी मीच मेलोच? कोनी। सगे भाईर वावर वेचान दुसरेन पिसा खरावच। हा बा। ऊ काई सरकारी दवाखानेम भरती छ काई? छेनी। राजू, स्वतः बकरा काटच अन सासू ससरेन धापन खरावच। खरावच भगवान। याडी बाप गली गलीम रोवच। हा, ऊ काई आंखी मीच मेलो कोनी। वोन काई हांगणी लाग मेली छ काई? होड। ऊ काई बेमार छ काई? छे, छे। से देखरो छु नखरा। वा, वा, वा। जे जे कर्म केले ते ते भोगा आले। उपजले मेले ऐसे किती। हा ब। जटाणी दरबाणी अशी रेणो। भेने भेने नाही। भेने भेने नाही रेणो। एक जर पावभर बोटी रांधी। हा, एक कडची नगालवर घर देणो। अन वोन केणो बाई। तुई खो याडी, मई खाऊ छु। मई खाऊ छु। हा। बरोबर छ। मला वेटन। पण ही बोटी रांध मेली वे तो परलीन कस म दाळ वंगारी छु, वरोज वास आरो वी। हा, हा। बोटीर नगाणे मेकेन दोनी। दोनी काई भगवान आतरा वेंडो छ काई? ऊ काई आखी मीच मेलो छ काई? ऊ पायन आतरा नकामो छे। कारण भजन केरो छ। दया धर्म छे मनेमा मुखड़ा। ए मत देखो यार सोबन। दया धर्म छे मनेमा मुखड़ा। मत देखो यार सोबन। ए दया धर्म छे मनेमा मुखड़ा। मत देखो यार सोबन। दया धर्म छे मनेमा मुखड़ा। मत देखो यार सोबन। वाह। मुंडे माई राम नाम, बेदे माई छरी। वाह भाई बोल। झटवत मत कर जान आरी आरी। वाह, वाह, वाह। जंगलेर माई गोला वेगर तार लखड़ा। मत देखो यार सोबन। दया धर्म छे मनेर माई मुखड़ा। मत देखो यार सोबन। दया धर्म छे मनेर माई मुखड़ा। मत देखो यार सामर। अबल बाबा को। वाह। एकली द्रौपदा पाच पतीर संसार कीधी। हा, तरी सती वेनगी महाराज। तरी सती वेनगी सती। वाह। काई महाराज? पाच मालकेरो सुख भोगेर बाद। हा। ऊ बाई सती वेन जाव। वाह भाई वाह। बेसोनी मासी, काई है वा? छोरा सोरो छेनी रे। का तमेन नींद आरी छे? छोरा। छोरार नाम लेन तम जो, लड़सो आप जा। जो नानी छ, सवारा ना या, बेसगी रे, बेसगी। करन केरो छु म। हानू वच बापू, आबाल बापू केरतो नी विषय बोलो, हानू वच आत। वा, वा। करन केरो बेमारी ई छ मोटी एंदून। हा। करन म झोक देखन कार्यक्रम काढू छु मार म। बेमारी देखन गोळी चालू। हा, बेमारी देखन औषध ना चाहम। हा। दया धर्म छे माने माई मोखरा। दया धर्म छे माने माई मोखरा। ए आचो बोलो, आचो चालो, लिए भाया से हवालो। भाई बोल। मानिये जेरो आज वेजाए भलो। बोल, बोल, बोल। आखी ती देखे न मळे हनी मोखरा। धर्म छे माने माई मोखरा। हमारे जयदेव भियान मालम छ कंचली वाळेन। वा। पांगरपाडे वाळेन। म नानक्यापणे ती रुजन ये भजनेम छुरा छु। हाव। मारकन ज्ञान जरी कमी वी। हाव। मन भजनही घणे नाते वी, ओर बदल काई बडाई छेनी। पण सुती छ। पण सुती पर बोलू छु अतरा नक्की छ। बरोबर। पब्लिकेन बसारेर औषध मारकन छ अतरा नक्की छ। बरोबर। बरोबर छ। हा बने। दया धर्म छेनी मनेर माई मुकड़ा। मत देखो आरसाम रे। अब काई आचो दकारोच? काई छे? अब एखादी पीळ जरद बोडी घरेम करन लियाय। लाय द। सारी तांडेरी बाई मनक्या किये। किया। कोनी ये काई पंचीन बोडी मळी छे, छोरा कालो डांबरालो ढेर। हा। पण छोरी? छोरी? या छोरी। हळदेर गाठ। हळदेर गाठच मळीच बाई। याडी याडी राम सीतार जोड। राम सीतारो जोड। हा। सारी तांडेरी बाई मनक्या सेराय। सेराय। पण ओर घरे कने सेजाणी कु किये? याडी ये। ए, यशोदा। दकायनच छे। दकायनच छे। बाटी पाणी पते नाही नी, माई जान देख, तवा लुंदार लुंदा फेकच। अब ई कना ओर बापे घर खायन गी वी। काई आचो दका? बोडी आच कोनी दकारी। तांडे माईर नायक जोडी लायद। एखादी नायक जोडी लायद बळदेर। बळदेर। नरमले ती। सारी लोक सेराय। काई केलडा छ रे। बाबू। पुरे एकेन काजळे, एकेन देखणून एकेन गोखणू। असो सिक्का जोड छ बा। काई केलडा आवतेन चालच रे। हा। बाप रे, तीन पुडा पाकिटेर पलाटीर धोपेरच हाकाल ना। हाकालच भा। सारी तांडो किये कोनी बळद लाय पण एक नंबर लाय। एक नंबर बळदेर जोडी। ओर शेजारी कु किये? अबे। दकायनच आचेच बेव। एक केलडा। एक केलडा। धामळा। धामळा। लारेर पगेम फावडो छेनी। येन काई करेर बी? बळद आचे दकाई। बळद आचे दकाई नी। हा। एखादी गरीबियार छोरा बी है। मोटरसायकल लिया। अन पल्सर गाडी लियाय बी है। लियाय बी है। सारी तांडो कियो कोनी रे? गरीबेर छोरा गाडी लियाय रे, तांडेम आचो वेगो। कनाई बनाई बेसन जायन बढिया है वो भा। हा। पण ओर शेजारीन आचो दकाई नी। बा। वो कु किये? अबे पेट्रोलेर सोई छेनी न गाडी लेन चाले। म्हणजे काई आचो दकारोच? काई छेनी। सरपंच, कंचली वाळो हो। एखादी आचो ड्रेस पेरन मनक्या जारो वी। जारो वी। ओन लोक किये कोनी रे, काई कपडाच भडाई। हो। काई छोरान मॅच रोच भडा। एक नंबर सोबरोच। हा, हा। 10-12 लोक हानू किये। किये। ओर घरे शेजारी कु किये। हा। अबे वदारी ती लामेलो छे साळो। हा, म्हणे। अब येन काई करे रे, कपडा ही आचे दकारे। हा, कपडा बिल देर पडीच कसे। एखादी बाई मनक्या गळेम चांदी सोनो घळघळ नाक मेली। नाक मेली वे। आजूबाजूरी केती वे कोनी ए गरीबणी रूम विणवान पिसा जमाली ती बाई। हाओ। हा, हा। पिसा लाई येडी। अब हानूच करन मार घरे करे डोकरी काई किदी, हा। 40,000 रुपया रू विण विणन गोळा करली। हाओ। अन ओर जको 7 ग्रामेर भुरिया लाई। लाई। नाकेम नाकली। हा। अब ए काळेम चांदी सोनो काई, काई नवाळीच काई? काई नवाळी छे? निमा सिक्केर गळेम कतराक छे? हसाब छेनी। काई बाई मनक्या तो काढन मेल सांडीच। हाव नी। काई नाकेर छ बाई कोई तोडले जाय करन। बरोबर। अब वो डोकरी भुरिया नाकली ती। हा। पण वन तांडे माईरी एकही डोकरी विचारे नी भुरिया कना लाई। शाबास। पण कोईच विचारे नी। हा, हा। गंगा मासी। भुरिया कना लाई? भुरिया कना लाई? लाई। टक टक देख। देख। लियाई वी नाकली दी वी। आळी राळी हिंडे डोकरी। छो एक महिना दम काढी। काढी। उंदाळो दन आवगो। आवगो। ओर डागलो सळगा नाकी। शाबास। सारी तांडेरी डोकरी धाटी की याडी, याडी, याडी घर भलो गोकला। हा, हा, हा। वो माईती एक डोकरी की। की। नी गंगा मासी भुरिया कना लाई आंगाडी का कोनी किये, ओर सारू तो घर सळगाई चुकला। शाबास। ये हातेरी घर भला धंदा छे हमार। पण ई समाजे माईती कना मोठपण निकळ। वा, वा, वा। येर सारू भजन छे, येर सारू। दया धर्म छे माने माय मोकळा। दया धर्म छे माने माय मोकळा। ए प्रेम देणु, प्रेम लेणु मनक्यारो धर्म। वा भाई बोल। तारी मत कर भिया खोटे कर्म। रे बाबा दोष तारो देखड़ा। धर्म छे माने माय मोकळा। आपणोच मुंडो खराब छे नो आरसा काई करी? काई करे? आपणोच थोबाड बिगड मेलो छो न काच काई करी? काई करे वाळच? एक डोकरीन चार पाच पोत र कच। पोत। से चारी पोतेर वाया रेगो, नानक्यार वाया रेगो। रेगो। अब ओर सगाई करिया। हा। तिळाई वेगो। हा। अन ओर पोतेन काई कच, पंजा। पंजा। तार अलमारी मार हातेती लाव। मार हातेती लाव। म्हणजे काई 150 वरस अलमारी रेवाळ र काई ओर हातेती लाव? काई छेनी। कोनी पंजा। हो। तार अलमारी मार हातेती लाव। हा। अब वो अलमारी दकानेम चली गी। चलेगी। अभी जवानी मुंडो देखी वे डोकरी। हा। जन येर मुंडो चिकणो चट नवलरी नाही र। हे तो। अभी 50 वर्षेर बाद एकनाथ काचे मुंडो भक्केसी देखी। देखी। बेटा पंजा। ओ। अलमारी बरोबर छ, पण मार काच बरोबर छेई केला। शाबास। जनु कोर कला, याडी अलमारी आच छ। हा। काच आच छ। हा। तू हानू केरी छी का? वा। दुसर दकाळ कला को। दकाळ। 60,000 वाळ काढ। हा। वो माई मुंडो देख। देखा। ये धोळे सब लटा, हरे करता। हा। जिमेर ती मुंडो which कारो। Which Karo. अब 50 वर्षेर बाद काई मुंडो नवलेरी नी रच काई? रे नी। नी मासी। रे नी। बिगड गो नी उसाशी अशी। हा नी। बदल गो चेहरा। बदल गो। 1 लाखे वाळ अलमारी काढी। काढी। बेटा। हो। हा, 1 लाखे वाळी समजाल। हा। वतई गी। बेटा, अलमारी मस्त छ। छ। पण मेर काच बरोबर छेनी। हा। जन दुकानदार केला, काचही बरोबर छ, अलमारी बरोबर छ, पण तार थोबाड बरोबर छेई केला गो। अरे बाबा। कळगो, करन केरो छू म। दया धर्म छेई मनेमा मोकळा। दया धर्म छेई मनेमा मोकळा। ई दन जगे माई सेती आसो रेणू। बाबा। बोबलेर नाही मीठो दाग बोल जाणू। जागे न जात तू लफडा। धर्म छेई मनेमा मोकळा। महाराष्ट्रेम न तेलंगाणाम। वा। तेलंगाणाम आवडा सेवा भाया धन दे मेलो छ। हा। मजाकेर वात कोनी करू, आंगे ती यूट्यूब चालू छ। बरोबर। तेलंगाणाम आवडी सवलत दे मेलो छ। हा वा। आवडा पिसा दे मेलो छ। बरोबर। पण राजू, वो तो क्यों जुए जाय वाळो। हा नी। वो तांडेम केतनो तुम एक वात। वा वा। आवडा धन दे मेलो छ। पण कनाई कनाई वा वा वा। आंकीम पाणी आवच। आवच रे। म कनाई रोलू छु। कनाई कनाई देखू छु। हा वा वा। कंचेली वाळो सरपंच भिया, कनाई कनाई देखू छु, बाई मनक्यार मुंडे पर दूध सुकाई तो माटी मर जारो छ। बरोबर। एरो दुःख जास्त छ। बरोबर। राम सीतार वनवास तो हम देखेच भिया। हा वा वा। पण ई वनवास आखी उडी अंग दकारो छ। मग ई वनवास मोठो छ बा। ई वनवास मोठो छ। मोठो, मोठो। जेर मालक पेटेम बालबच्चा रे नी। रे नी। ई पीपीन मर जारो छ। वा, वा, वा। तो माऊलीन वनवासी कर जारो छ। हा, वा। ई मोठो वनवास छ मार समाजेम। वा, वा, वा। बरोबर छ? बरोबर। सेवा भाया को, कर्नाटक में धन, आंध्रा में पानी। आंध्रा में पानी। वा रे वा। महाराष्ट्र में अंगारा। बजाव कला बापुरो नंगारा। ई नंगारा छ, हमार कन दुसरो काई छेई। हाव। हमार सामू हरोगार मलका बाते ती अंक नाही देखाई नी। हे। हमार सामू एकणा बळद गमा गे तो पाणी सारू बळद लाभेनी, पियेन पाणी छेई। छेनी, छेनी। तमार सामू रुंगळीन पाणी एवरो छ। हा। हम देखन थूक गला छा। मे मिनाम। मे मिनाम। अतरा पाणी तमार देशे। लक्ष्मी। कर्नाटक में धन, तेलंगाना में पानी, पानी। महाराष्ट्र में अंगारा। बजा बापुरो नंगारा। फक्त अंगारा छ न ओवडी नंगारा छ। दुसरो काई छेई। अन आदेशेक लबाड छ ओवडी। हा। बस दुसरो काई छेई। रामराव महाराज मरगो न 40 एक महाराज दाढी वदाली देस। हा। रामराव बापू चलो गो न वो भिडगे काका। हा। वाघ चलो गो न साळिया भिडग्या। हा, वा। यूट्यूब छ उडी अंगी दिसाळो, डर लागच कनाई कनाई बोल्यो। आता तेर बडाई दी बोलना क्यों, पण वो तो बोला ना हमेन कसच हो। हा। काई बकेता मोत जान। काई धिंगानो कर मेले छो। छ। बरोबर छ। फक्त आई भाया छ। वोते ताणू तमार हमार हा। शान छ। वा रे वा। 33 कोटी देवेन धोको, पण एकणा पोरान जाव। जाव, जाव, जाव। तमार जन्मेर बेमारी कट जाव, जन्मेर बेमारी कट जाव। बरोबर छ। देशेरो मायेर घर जर विये, वा, वा, वा। तो एक पौरा देवी छ। पौरा देवी। करन सेवा भाया गोरमाटीन काई काई केगो। हा बा। ई बात ध्यानेम रखाडो बाबा। वा, वा, वा। काई केगो? हो। हे सारू केगो। हा, हा। सेवा भाया केगो, केगो, केगो रे। गोरमाटी अवतरी जागो रे। सेवा भाया केगो, केगो, केगो रे। गोरमाटी अवतरी जागो रे। दिली लावू रे दी दराए। देवी आओ। एक दाड़े रातीन भागवी। बोल, बोल, बोल। साधे, साधे गो, देगो, देगो रे। गोरमाटी अवतरी जागो रे। सेवा भाया केगो, केगो, केगो रे। गोरमाटी अवतरी जागो रे। केगो, केगो रे। गोरमाटी। गोरमाटी आप तरी जागो। आप तरी जागो। दिल्ली लावरे दलाय। आये। सरपंच, एके दलेर तीन भाग विये। तीन भाग विये। तीन भाग आकी उड्यांग देखरो छु म। वा, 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 वा। अब एवढी मार भाषा कळच क नको कळच। पण हा? एवढी पक्ष छे वो। आपणे सामू तो छे नी। आपणे सामू। पण वो देखरे छे नी, आपणे पक्ष नी, ओवडी पक्ष नी। हाव नी, हाव नी। जरी न कळतोय, पण वो टीव्ही पर चॅनल देखरे बी अंतम। चिन्ह कळच। चिन्ह तो कळच नी। वा। दिल्ली लावरे दी दलाय। हा, एके दलेर तीन भाग विये। अन हमार महाराष्ट्रेर माई आब तीन भाग चालू छ। तिन्ही भाग चालू छ। तिन्ही भाग एक जाग वेगे आबो। हाव। बीजेपी, शिवसेना, शिवसेना, बा। आजी राष्ट्रवादी। राष्ट्रवादी। वो तिन्ही दल एक वेगे। अन सेवा भाया को तो तीन दलेर एक मेलो वे जाय। वा, वा, वा। वो दन गोरमाटीरो राजा जाय। आ जाय। 593 कोटी रुपया तमार पोहरादेवी सारू गोरमाटीर छोरा लायच हमारो। हाव। संजय भाऊ राठोड सांभळ मेले व्यो। एकंदी कोटी कोनी। 593। 593 कोटी रुपया। आप पोहरादेवी आंगे नाही रेवाळ छेनी। काशी वे जाय। कत बाटी खाल देखो, कत बकरा काट नाके को, कोण कते ती आवगो को, अनु छेनी। पोहरादेवी आप सीसी कॅमेरा म रिये। वा, वा, वा। केरो नवस कत चालू छ। हा। केर चप्पल कोण चोररो छ। बरोबर। केर गाडी पंक्चर कोण कररो छ। हा। जागे परती लोक देखिये। देखिये। कुणसो पोलीस, कुणसी गोरमाटीर गाडीन आडा मेलो छ। हा बनी। धोकेन आये सर। पोलिसेन हांगणी लाग जाय बात इति आंग। बरोबर। ए, मेरे गोरमाटी की गाड़ी है, छोड़। छोड़। जान दे, पोहरादेवी जा रहे हम। तमार गाडीन हात कोण लगावा इति आंग। दिल्ली लावरे दी दलाय। आये। एके दलेर तीन भाग विये। हा, अन तीन भाग विये, अन तिन्ही भाग जना एक जाग आ जाय। आ जाय। वो दन तेलंगाणारो राज महाराष्ट्रेम जाय, महाराष्ट्रेम जाय। हा, अब तमेन हमेन एकणा वावरेर पिसा मळच। वा। हमार सरकार एकणा दच, तमार सरकार तीन मणा दच। दच। अब जे तम ई बियर पीरे कोनी काई? दारू। हाव। आपणे सामू काई भाव छ ओर? ओ, काई काई 200 बी, काई 250 रुपया छ काई? 240 लच सरपंच। हाव। अब वो लोक लच जको देखू छु म कनाई कनाई, ये ड्राइवर मरावर ई छोरा पिये नी हमारो, पण वो हमार ड्राइवर आज गाडीरो चलायवाळा। अब तमार सामू कतरा छ? 180। म्हणजे कतरार फरक पडगो राजू? 60 रुपया। 60 रुपयार फरक छ। 170। करन तो दाबन हाकल रे छो तम। हा। ई बात के तो भारी भजत तमने बापू, ओती नको हाती अंगारेम हात घालणू। बरोबर छ। हा बा। पियो, शरीरेन आचो, दारू मनक्या सारू छ। हा बा। दारू काई बळदे सारू छेनी। छेनी। पण दारू पीन रटान बाटी खान सोते तो दारू छ। हा। नाही तो परभातीती पिली आई, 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 काई हरेगार करते हिंड। ओर सारू छेनी काकाऊ। बरोबर छ? बरोबर। तयारी रेयची आहे। दारू काई पिदे कोनी काई लारेर लोक। हा बनी। श्रीराम रेड्डी राठोड सरपंच भिया मारो कंचली, मार मामा लागत राठोड, मारे मामा सामुती सेवा भायार भजनेन 100 रुपया पारितोषिक मळो, धन्यवाद मानू छु। चालू कार्यक्रमेन सुरुवात करेर छ राजू। काई काई केगो हमेन। हा। अब ध्यानेम रखाडजो। वा रे वा। जतरा बेठे वतरा चले गे जको चले गया। हा। वो दुकान वेळ छेनी नी। छेनी, छेनी। बेसेन वेळ छेनी। हा। कर्मचारी रे वो घर गे जको। वा, वा, वा। से सर्विसियन छ बिचारे वो। हा बने। चले गयो। लढाई जागा सारो धन मोकाट धंदो घालिया आम। घालिया। अंग मुंडी घाल घालन देखू करिया। हा। हानु। कुं वेगो? हा। काई वेगो? को काई वेगो? मन भला म देखले वाळ रू, काई कोनी देखे वाळ रस तू। सर जाय डबोर लेन ताणी हागेन धास जाय वाळ, जात्रा लोक कुठंच होत। काई देखे वाळ रस तू। काई देखे नी कोई। बरोबर छ? बरोबर। हानुच वचू, सारी देश पर्याय हा। जेन कळगो वन मळगो। मळगो। जेन कळोई कोनी। वन मळोई कोनी। काई को? तमार खिसेर माई जे सेल साहब। वा। सेवा भाया को मलकेर खबर पलके पलके माये। काई वाटे सरपंच मामा तोन? हाव। ई आजेर काळेर मोबाईल छ, mobile sale. Mobile. कतरे को मारो गाम 400 किलोमीटर, एके मिनिटेम सरपंच भी आते ती फोन कर दिनो। मिनिट कोन लागो मन। हा बने। मन बोलेन। मलकेर खबर पलके, वात कुण को? सेवा भाया। सेवा भाया। फायदो वटाय अमेरिका वाळ। अमेरिका। वो तयार किदे, सेवा भायार वातेन वो तयार किदे। वो वेचेन तम मुंडी हाला हालान पिसा दिने। वा, वा, वा। रपिया कचरो पाणी वग जाय। वग जाय। गोरमाटीनच कोतो नी। हा। वेचे कोण? कोरी कोण? पिसा दिने कोण? आपण। पिदे कोण? आपण। आपण पिसा देन आपण पिदे। दिल्लीर बात। गलीम त काय? गलीम रिये। ई सेवा भाया गोरमाटीन को। पण दिल्लीर बात गलीम कुणस? आजेर काळे तमार घरे माई टीव्ही। टीव्ही। दिल्लीम काई चालू छ? ई गलीम जगरे छ। घरेम देखरे छो। ई भविष्येर बारी मार सेवा भाया, ए समाजेन ए दिनो तो। वा, वा। अन आसो काळ मानाय। देश तलगणियान लाग जाय लुडी, सासरू वात सांभळ कोनी बोडी। बोडी। अब हुड्या के यूट्यूब छ, काई बघतू आहे नी राजू। हाव। आता बगदाचा पण वत वेला पडच। पडच। बरोबर छ? अब तमारे एवढी एकणा अंगार लागच होतो, काई कोण लाग। लागतो। असो असो लार लार हम भजनीन आये ते 7-8 वर्षेर आंग, वो कोरी कोर हमार गाडी आडा नाखे ते। ओ आदिलाबादे सामू। हा, बरोबर छ भिया? वो अंगार लागो तो देस तेलंगाणियान लाग जाय लुडी। सासुरी बात सांभळ कोरी बोडी। कळ कोनी आप, तमेन समज कोनी आप, म काई को। अंगार लागो तो पण अंगारेन मार रामराव महाराज। बा, केशारे कन जाणे। केशारे कन जानतानी थंडो गार पाणी नाकन वला नाखो। बरोबर। करन तम आजो छेंडीम बेठे छो। समजगो? केशारे कन जान अंगार वला आहेस रामराव बापू। हा बा। ई तार गोरमाटीरो लोई पाणी छ। बा, बा, बा। करन सेवा भाया केगो, केगो, केगो रे, गोरमाटी अबाजारी जागो रे। सेवा भाया केगो, केगो, केगो रे, गोरमाटी अबाजारी जागो रे। ए भाई भाईर माई वेर पड जाय। बाबा, ओ। बाबा। बोल भाई बोल। भाई भेनेरो नातो तुट जाय। बाबा, ओ। देसा देसा देगो, देगो, देगो राय। गोरमाटी अबाजारी जागो रे। ओ सेवा भाया केगो, देगो राय। गोरमाटी अबाजारी जागो रे। पण लोईर लोई कनाई काम पडच। वा। चाहे तेलंगानाम रो, चाहे हम महाराष्ट्रेम रो। हा। पण आपण एकच वाते परती वळखाणी आवछा। आवछा। हमार एकच वाते परती वळख होच। गोरमाटी बोलो म्हणजे भिया जय सेवालाल। जय सेवालाल। अरे जय सेवालाल, कतेर भाऊ? वा, वा। म यवतमाळेरो, तम कतेर? हा। हम निर्मलेर। वा रे वा। बेसो, बेसो, भा चहा पाणी ला। सगा सेणी, सगा सेण भळगे। जय सेवालाले परती देशे माईर गोरमाटी वळखाणी आवच। वळखाणी आवच। ई हमारो स्वाभिमान छ। वा। पण कैक लोक अतरा मस्तीम चूर छ। कैक जाग भजनेन जाऊ छु म, तेलंगाणामा, कर्नाटकेमा, मध्य प्रदेशेमा पाच-पाच मजलार घर बांध मेले छ। हा। निर्मलेमा, आपण गोरमाटी आदिलाबादेमा। वा, वा, वा। मोठे मोठे मंडलेमा, जिल्हाम घर बांध मेले छ। वो कज अनिल महाराज? हो। घर सामून आयस। आयस। आपण घर चल जाणू। हा। अन म्हणून फोन लगाणू। लगाणू। आवगे? हा। कत छो? वा। तार घरे उड्या। हा। हा, हा, म उपरेर मजला परती आरो। शाबास। वो आव जाय। आव जाय। पण आय बरोबर पाणी पिवो करन कच काई? केई नी। हा, हा, आव, चप्पल काढो, माई डिग्र्या। डिग्र्या। ई रूम आपकान बांधो। हा। ई उपरेर मजलान आपकानच कलर लगाय। हा। ई रूम हाल आपकानच काढो। आपकान स्टाईल फरची एन बसारे। एम स्टाईल फरची बसारो। कलर मारे। कलर मारे। ई नानक्या छोरा रूम। हा, ई बाथरूम। ई बाथरूम। ई स्वयंपाक। ई स्वयंपाक रूम। ई बैठक। ई बैठक। ई हमार हॉल। ई हमारो हॉल। हा। अन ऊ आंग दखातो जको प्लाट आपकान लीधो। हा। चाय परार पत्तो करेनी। हा, हा। और बिल्डिंग रात भरेम पडन से दबन मर जाणू साळे माई। वा रे वा। काई करणू ओर बिल्डिंगेन? काई करोच ओर रपियान? हो नी। काई करोच ओर कमाई? काई करा? हा? काई चाटा? तेम तो सर्विस वाळा तो अतरा बेशरम रच हो। हा। अतरा बेशरम औलाद वेगी छु। केन पुरेनी। हा। गरीबे घर जावा बाला। हा। बाटी खादे आत। हा। अरे काई मोकळो घळ घळ धान। हा। कतरी दाळ। वा। कतरी खोडी। बाटी। मासी केरी, बेटा, चमको मत। चुरन खाओ। चुरन खाओ, दुरेर छो, बाटी खाओ छो। वा, वा। महाराष्ट्रेर छो, लो खोडी। हा। खाओ बेटा, दाबन खाओ। हा। भजन चाले चाले न सो जाओ। बरोबर। हा, हमार जादवेरो छु के लागो तू। वा। हमारच घर आईची, धापन खो। हा। तारोच घर छ, बोलीस तो बोलीस, सोगो तरी तो 20,000 देन वाट लगाव। शाबास। हनु की कोनी ढेर पण केरो छु। हा। हा, वात केरो छु। मन मार छाती फुल गी दी। हा नी। हमार घर छ, बरोबर छ। गरीबे घर जाओ, चार पामण ये तो बाई छो कोप चाय मेलच। मेलच। दी तीन कोप सिलकच मेलच। हा। गरीबे घर। सर्विस वाळे घर जाओ तम। वा। वो मोजो तोलो, दी पामण ये तो दीच कट लाय। लाय। वही भी, वो चायान बळद पियेनी। असो तो चायलाच होतो घरे। हा। फिको, थुस। आतरी पत्ती। जरा पळो, वस आतरी पत्ती। आपण विचारणू थोडा फिको एक, कोनी कोनी, हम साखरच कमी खाऊं साखर। हा। अतरा जिये पाव चोंदूर मिठो चाय करे रे। करे। जब तो गरीबे घर कतराई पामण आव जाय। हा। हा, देखिले बायले रे, घळ घळ नंगान करना के भ्यो। हो। लिंबू नाक नाकन खाओ। हा। रप रप बाटी नाकूच, धान छ भिया, कतराई खाओ। वा रे वा। सर्विस वाळे घर जाओ। जाओ। वो मोजो तोलो तीनच कोप रसो करिये। हा। अन वत्रामच केवू करिये। लो नी रसा। हा। लो नंगा। लो। लो बा। हा। आरामेती खा। अन भगोनीम देखणो तो अतरा रे जाव सोनू। काई करो छो? काई कामेर छे इचा? गरीबे घर जाव। वा रे वा। बाई पामणेन देखते बरोबर उठ जाय, घरे माईती पाणीर गिलास लायन भिया पाणी पिवो किये। हा वा। सर्विस वाळे घर जाव। वो बाई ऊ संगळ मंगळ भोंगा पेरलेन सुती रच ऊ। हा। वो काई रच कोनी ऊ? गाऊंड। हा। अन ऊ पामणे कन माते छुटो मातो रच ओरो। हा। अन हानू मातो खजाती आवच। हा। हा, कतेर छो भिया ता? हा। चाया लोचो काई कोनी, वेंडो सलपान परानी हमनेन तू। हा। काई वेंडा औलाद देशे माई लान फेक दिने लोक। बरोबर। करन केरो छु म। ई धिंगानो सुधररो कोनी रे भडा। अरे मोटेरो घर देखेन, गरीबेरो घर खायेन। मराठी समजेनी करन हानू केवू लाग राजू। बरोबर। काईच कळेनी नी। ऊ ओवडी कळच आपणे सामू। करन सेवा भाया गोरमाटीन केगो। वा, वा। जागो। पण केर सारू जागो छो? हा। आयेवाळा पिढी सारू जागो। जागो। एकमेके भाई सारू जागो। जागो। खरोज बोलोन खरोज वागो। वागो। सेवा भाया एकच वातेर लबाडी कीदो तो पण जीव बचाय महाराज। बरोबर। केरो? मोरेरो। गोरमाटी येळ रमेन जामेले। जा रे। आन बंदी माईती मोर वराडे। सेवा भाया टेकडी पर टुकिया रे। हा। मोरेन वाटो बचाय तो मन फक्त अब। ई टुकिया बचाव ई सेवा भाया टुकिया बचाव, जानवर पगेम पडगो बापू। हा। मन अब खाव छ बचा। बरदा। सेवा भाया गो कलीदो। हा, गोडे हेट। अन गोरमाटीन केदनो एवढी गोष्ट मांग जाव के लागो। बरोबर। जे पर सेवा भाया हात फेरो छो, वो मोरेर पकोडार कलर देखो, अब इतमेन देख आकी भी येतो। बा। ई कलर मार बाबा लालेर हातेर छ वरम। हा। आजेती आंग भली तम बायलर खालो, कुणसी कुकडी खावजो। वा, वा। पण मोर तरी मत खावजो, पगू पडू छु तमार। वा, वा, वा। ई बाबा लालेर हातेर हा। निशानी छे। वरो जीव बचाय हो। वर पंख देखो, हम कलर कसो छो, वर कलर आकी मिचाव छो, वर कलरेती। देखूच करू वाटस। देखूच करू वाटस, कतरी वेळा सरपंच भिया वो मोरेर पकोडान देखूच करू वाटस। वर कलर जे कलर छे, वो चित्रकारेन साजेनी। चित्रकारेन जमेनी, कुणसी चित्रकार कोनी, कुणसी कॅमेरा वाला विये, कुणसी कलाकार विये, कुणसी पेंटरकार विये, तरी ऊ कलर भरतू आयेनी, आसो कलर पक्षीम भरगो छ। वा, वा, वा। अन ऊ लोई तमार डिलेम छ, बस तमेन कसो रेवू लागिये। बापू केगो वसो। बापू केगो वसो। वा, वा, वा। काई केगो रे राजू? हा बा। सेवा भाया काई केगो? काई बा? हमार ख्यालेम वात बेठी कोनी। हा बा, हा बा। हा? वा। देश तलगणियान लाग जाय लुडी, सासूर वात सांभळ कोनी। बोडी। अरे जे बोडी बेटा सर्विसेन छ। वा, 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 वा। वंदुर याडी बापेर मत 5000 तेरवी खागो। हा बा। याडी बाप खेडार घर मरच न वो पच परभाती कार लेन आवच अतरा फुल लेन। हा बा, हा बा। काई करीची वर फुलेन लारती। बाप पाणी पाणी करता मरगो, याडी बाटी बाटी करता मरगी। मरगी। अन पछू साहेब अन परतीच करती चली आवच। वा, वा। ए याडी ए। हा। एका एकी कुकाई। हा। अरे वा। आपण केलो सेकंड गिअर नाक दिनी अभी। हा। अन तारी नानकी बोडी न। आपण केलो मस्तीर रोणो छे, मस्तीर रोणो, मस्तीर रोणो जी, खरो रोरी कोनी। अन एका एकी बुलता पदेगी याडी। आपण केलो मस्तीर ढंगेर रोणो छे, ढंगेर रोणो छे, करोतेर रोणो छेनी। अन कुकाई छोडन चली गी याडी। एक दन तार खोलीप जमी कोनी नी। एक दन तार खोलीप जमी कोनी नी। हा। बरोबर छ? बरोबर। शेजाणी विचारी, सुनीता, तार सासू ससरा आये ते, 1.5 दन रेगेन का चले गे? हा, का? कोनी। वंदुन आता गमेनी। वंदुन निर्मलेम गमेनी, खेडार छ, वंदुन गमेनी करन चले गे। चले गे। बरोबर छ? हा। वंदुन ढेर गमच, पण तारो न वंदुरो कत जमच? वा, वा, वा। तारो न वरो जमेनी, करन वंदुन गमेनी निकळ गे वो। हा। करन केरो छु, कती मत जा, हिमाचलेम मत जा, बालाजीन मत जा, कती मत जा, काशीन मत जा, पौरान मत जा। वा, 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 वा। फक्त याडी बापेन मिटे दाख, हो। प्राण। हसते हसते वाट लगा दो, तेरवी करेर छ तो मत करो। ये आगाऊ धंधा सारी रात तमई जागेरो, हमेर जागेरो, ई जागेरो ई काम छेनी। वा, वा, वा। बारे, खो, याडी, हो। खो, तब्येत कशेक छ? वा, वा। दवाखानेम ले जाऊं, सळेखम वेगो, सर्दी वेगो। हा, डोकरी को करी, कड कड हाडका बाजरेच रे, प्रकाश। याडी, वातेर गोळी खाती जो न तू। हा, हा, हा। एक गोळीम तो टनटन वे जाईस। वा रे बाबा। अन घरे माईर काई की, कोनी ए, मार मातो सन सन करो। बेस, बेस, गाडी बेस, गाडी बेस। बेस, बेस। गाडी बेस। गाडी बेस, निर्मलेन जावस तरी को। वेंडा आवला लारती। हा। बाई मनक्यान बेसेर तमेन गाडी माडी कळेनी की तमेन को बेसणू करन। वा, वा। काई दात काढो छो। हा। हाव बडा। गाडी काई तमेन छ, काई तांडेम केनी कन गाडी छेनी? छ। काई अमेरिकाम गाडी छेनी? हा बने। रशियाम गाडी छेनी? छेनी। आंगडाई गाडी वेत्ती पण डमनी वेत्ती, वो डोकरीन डोकरा बेस जाव छो, बळद पग रोपन चाल। चाल, चाल। वो बळदेन वाटत साणे लोक बेठेच। वा। वो बळद जू गाडी लेगे जू घरलान छोड। हा। वदुर कपडान देखन बळद तोलेती चाल। चाल। साणे मनक्याच साणो चालणू लागच। हा। वदुर कपडाई वशेच रेन, डोकरा धोती। वा, वा। डोकरी 6 मीटर घाघरो। घाघरो। काचळी, आटी, चोटला। टोपली। टोपली, चंदोला। घाघरो। घाघरो, खेरदार डोकरी दिखा। हा। नालेवाळ जोडा डोकरा हनु रोडेन चालत कर, कर जोडा वाजव। वाज, वाज। अरे साप माप तो मुद्दावर जोडान देखन। हा। और आवाजच उसो र। र, र, र। बरोबर छ? अन वो डमनीम बेजाव तो बळद घर लियाव। लावा। ये 25 एक वर्षेती वर जे वेतडू कपडा पेरेत नवलेरी वेतडू। वा रे वा। येंदुम एकणा डमनीम बसार दो। येंदून देखन जर बळद बुजाड गे तो 3 वरस तमार तांडेम बळद आयेनी। आयेनी। येंदूर कपडा। काई कपडा वेगेच काई? अपुरे।